नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के चैनल में। तो आज के वीडियो हमन बात करबो चल हट कोनो देख लिही के थिएटर लिस्ट के बारे में कि कौन कौन सा जगह में लगत हवय। तो चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिए, वीडियो लाइक करिए और वीडियो लास्ट तक जरूर देखे संगी, तभी आप मन जानिए कि कौन कौन सा गाँव के कहाँ कहाँ थिएटर में ये फिल्म लगने वाला। तो चलो वीडियो स्टार्ट करथन। तो संगी हो, जैसे कि रायपुर में लगने वाला है श्याम टाकीज, प्रभात टाकीज, पीवीआर, इनॉक्स, कलर, मिराज, नया रायपुर के, ये सब में लगने वाला हवय। एकर बाद आथे संगी हो दुर्ग में अप्सरा टाकीज, एलबी, तरुण टाकीज, के सेरा सेरा मल्टीप्लेक्स, एकर बाद भिलाई में श्री वेंकटेश टाकीज, मुक्ता A2, PVR, Miraj, एकर बाद राजनांदगांव श्री कृष्ण टाकीज, ईओएस मल्टीप्लेक्स, बिलासपुर शिव talkies, PVR city 36 mall, एकर बाद है कोरबा में निहारिका मल्टीप्लेक्स, चित्रा मल्टीप्लेक्स, सिनेमोड, रायगढ़ रामनिवास टाकीज, आरके एंटरटेनमेंट, धमतरी के है देवश्री टाकीज, ईओएस मल्टीप्लेक्स, चांपा पद्मिनी सिनेप्लेक्स, मुकुंद मल्टीप्लेक्स, अंबिकापुर में संगी हो जायसवाल मल्टीप्लेक्स, बसंत मल्टीप्लेक्स, भाटापारा सिटी प्लेक्स, मुकुट टाकीज, कवर्धा माँ भुवनेश्वरी talkies, EOS multiplex, Tilda new राज टाकीज, बलौद विनय टाकीज, प्राची मल्टीप्लेक्स। बेमेतरा म संगी हो रतन टाकीज में लगने वाला है। अउ एकर बाद हवय अकलतरा म डीएल मल्टीप्लेक्स, चार खेल में दिखे जाही हर टाकीज में, चार शो चलही। सरायपाली में संजना सिनेमा, रोज चार खेल में देख सकत हा आप मन। जांजगीर चांपा में मेट्रो सिनेमा में लगही। फिर बागबाहरा में सिटी सिनेमा में, एकर बाद हवय बसना में सिटी सिनेमा, एकर बाद हवय सक्ती में कृष्णा मेट्रो चार खेल में, हर थिएटर में चार खेल में, पिथौरा गरिमा सिनेमा, एकर बाद आथे महासमुंद विठोबा सिनेमा चार खेल में, यहाँ भी भटगांव श्री महल सिनेमा चार खेल, सूरजपुर आईमैक्स सिनेमा चार खेल, खरसिया पीहू एंटरटेनमेंट, जेके मल्टीप्लेक्स, बलौदाबाजार शिवा बॉलीवुड रोजाना चार खेल में, पेंड्रा पूजा श्री टाकीज, एकर बाद आथे पेंड्रा रोड दुर्गेश टाकीज संगी हो, एकर बाद आथे कसडोल बालाजी सिनेमा चार खेल में, एकर बाद हवय शिवरीनारायण में रामा मेट्रो सिनेमा जो कि दुर्गा मोड़ में हवय, राजिम गैलेक्सी सिनेमा चार खेल में, नारायणपुर एजी सिनेमा चार खेल में। संगी हो, बस अतके टाकीज में लगने वाला हवय। ते फिल्म ला कौन कौन देखना चाहत हा, कमेंट में जरूर बताहा। वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक जरूर करिहा, कमेंट जरूर करिहा, चैनल में नया हो सब्सक्राइब जरूर करिहा। इसने वीडियो मोर चैनल में लात रहता। फिर मिलथन।